वाकई में तोर में क्वालिटी हे पगला। एक बार मोला देख ना तें। अइसे नहीं बने, तें देख ना, अपन बेटा ला देख सकथस। धन्यवाद। वाकई में तोर में क्वालिटी। यूं ही हर किसी का तारीफ नहीं होता। सही बात है ना? Miss you. ये लो तें पकड़, मोर तरफ से, मोर तरफ से। हाँ, फोटो खिंचवा दे, तो टेंशन मत ले तें। ए, फोटो खींच दे भैया, भैया के सम्मान में एक बार जोरदार, ए बल्लू। भैया, मैं फोटो खींच लो। ए दे, आगे एक झन बल्लू। एक बार ताली लस बजा देगा सब झन जोरदार, बहुत बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद। ये तोर आशीर्वाद हरे, तोर प्यार हरे। अब बड़ लंबा चौड़ा दे दे आशीष नाग, मन संजय, ऐसे कुछ नहीं है। वो तोर मया हरे पगला, तें समझ नहीं पात हस। वाकई में जवान रहे होबे तो बहुत ज्यादा खूबसूरत रहे होबे तें। बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। दाढ़ी पके के बाद अतेक खूबसूरत हूँ तो फिर। अभी भी तोला कईयो झन देखत होही, मोला पता है। हेलो, अभी भी तोला कई झन देखत होही, एदा देख, एदा देख ना। हेलो बड़े भैया पटेल जी, अरे कौन कहते हैं कि बूढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहते हैं कि बूढ़े इश्क नहीं करते? अरे वो इश्क तो करते हैं मगर कमबख्त उन पर कोई शक नहीं करते। वो इश्क तो करते हैं मगर कमबख्त उन पर कोई शक नहीं करते। I love you Patel जी, ए बड़े बाबू, ए भैया, है ना, धन्यवाद बड़े भैया। आइए, दिल से धन्यवाद। बहुत बढ़िया सुंदर आवाज है गुरुदेव के, बहुत सुंदर मन संचालन।